ओने देखा तारी पानी भी चलावल जरूरी बा आ खदियो भी दियल जरूरी बा। अच्छा लोग पानी चलाते बा, हमहू देखी देखा चलेबे करब पानी। खाद मारी खेत बहुत कमजोर बा इस समय पर। अच्छा अरे सुना हो अरे भाई काहे मारते हो? इन्ने से गइल ह तब पी के फूल, फिर ओन्ने से आवता तब एगो शीशी लेके आ अरे सुनबो कर काहे मारती हो? एके तो मार के रहते काहे मारती घर में ना नून ह ना तेल ह, आई खाली शीशी से अरे पी के मस्त बहुत मारी मार दे रुए के मारी ना एक तंदे भी डन अरे बाप रे रोज पिया अरे बड़ी मार मार दे हां एक हम रोज समझावत अरे मान जो रे लेकिन मानत नहीं बा। आखिर का करत आई? ई सुबेरे जाता आ दूध शीशी सुबेरे पियता आ ओन्ने से आवता तो फिर ये अरे जाने जाने जा फिर ये शीशी ले जाने जाने अरे बाप फिर ये शीशी ले बाप आवता हो बाप रे खाली शीशी पियले से काका हो ये बताओ हमके पहले भगवान महादेव जी जब नशा करते रहली तो मेहरारू कुल कितना पूजती अरे रहली। हां ई तो सेवा करती रहली। तो महादेव जी बना हम देखो पीस के देती हम रहली। पी के आवतानी तो हमके हां तो तनी कम में पियता तनी कम में पियता हां रोबता तनी कम में पियता हो भाग तनी कम में पिया। रात दिन दारू के चक्कर में बा, रात दिन दारू के चक्कर में बा। अब जाए तो मर्दन आई मारे आवा दो गला के चौदल ए भैया हमन के कॉमेडी आईपीएस चैनल ह आई पर से ज्यादा फॉलो करल भैया, फॉलो नहीं करता लोग। हमन से जौन भी गलती सही होता है गलती सही के माफी दो। आज जौन टूटी फूटी भइलो के जय हिंद जय भारत।